जब्या। हा? दारू दे। दारू? दारू बोलिए। अरे दूचू नी बा। अरे रे। अरे देरो नी, देरो नी। फुकट? अरे फुकट कोनी रे? फुकट रे। अरे कोनी, अरे वा, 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 वा। अरे थांब जरा, दम पकड। हा? अरे मार घरे दारू घेऊन येऊ होता आता। आलतू फालतू दारू देईनी। ईसा। ईसा सवार दूचू रे। करपटा माछळी नाही, काळा कुठे। ईसा सवार दूचू। सोपा छेनी। अरे। गचा पिसा दे। पिसा दे जो। हा। ए, भिकारी मत समज मन। हा, मत, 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 मत। आप तू करपटा माछळी नाही, मत करा। अगो, काई मी मूत पिले आणि तू रामपरेती दारू पीची? कळेनी काई तो छोरा आवडा भलो हेगो? अक्कल छ काई तार माई थोडी तरी? मांगन पिरो कोनी। हट। हानुच मूत पिलेन मारू कर तू। काई बोली की दशक मारतो र। शब्द बोले। तार बाप? हा, मार बापेर घरती लान दूचू तोन पियेन। शब्द बोले। शब्द बोले, ठीक है? ए, काई तमासो लगा नाको रे, हा? काई नी, आवडी बडी छोरीन मारो छी, हा? कत पिया तू? कत कोण वेचरो दारू? अरे, बरबादी करो बा। हा, फेंक, फेंक, फेंक। अब ओतराच रे कोण फेंके सरीको? काई फेंकीची? हा? सोबेन जाऊ तरी। ओ छोरी सामू जोडत। ओ छोरी सामू, छोरी रोकत तू। येन बोलेन जबरो कोनी, वोन बोलेन जबरो कोनी। नानक्याती मोठे कर नाको। ये फळ मळरे छ मन। बस, जीवेर भुकेच काई को। बाई सोनू, नानक्या कत गोय, परभाती दिकाय कोनी छ, मन उठो कोनी। काई विचारेन बेटे छो तम, परभातीर काई विचार कररे छो? वेंडी, राजा कसो दन दन जको सोत्या रे, माई पकड़ा को तो येर लार धास, येर लार धास, रात को राते 12 वाजता आयरो, 1 वाजता आयरो, दारू पियरो, लोक मन केव करत, हाते माईती भाई जारो, हाते माईती भाई जारो। विचार जावच नी, हाँ? काई कर्या पछ अब दारू पीरोच तो? काई कर्या कतो एखादी बात कोनी भी केरो। काई सांभळे तो केणु छोरान, न सांभळे तो काई केणु मनक्या? ए, तळ हातेर फोडा नाही, वन जपाडे जपाडे हिंडे दोई भाई। परभाती उठो की चले जाच। अरे तो मातो पागल हे लागो। विचार करन भी थोडी हे वाळो छ। आपण तू उंची एक हात घाली भी डर लागे लागो। हाँ? काई कर्या पछ? काई कर्या के भी चाले नी। आबत छ, जको सवार ज्यादा बिगड़ जाय, सवार घरेम चोरी करन जाय, ई कर लाय, वोर लेंजो लाय, अमुक लाय, धमुक लाय, सवार मातेन तकलीफ। ए छोरा, अबे? काय बाबा? बराबर। तू लारे वेळेस फारम भरो तो काय होता फारम भरो? ओ, बे हेगे तोर पेपर गिपर। अब लागे मत सोर, अबे दी चार दिने मोर आपण निर्णय कळच। अरे अबे तो लोकुर बाल बच्चा लाग गया, वो ईसु मामार जो कोण छोरा लागो, तार पेपर चालूच। कोनी बे, वो खाता दशक अलग अलग रच नी। येंदूर काम कसो छ दर्शक, येंदूर म्हणजे माई बकम पिसा गिसा खावाड रच। और ती सात सवारे मी पिसा भरेवाळ बकम लोक हेगे छ, मोठे मोठे लोक, आपण सिर्फ गरीबेर नंबर लागे जे नी। लागे। मार बोलणे उद्देश ऊ छेनी, पण तू काहीतरी प्रयत्न कर नी। हा, तू। चालूच छे, चालूच छे। ए वेंडी, वो काकरा काढ। दिगर जो कोई काकरा दिगर कोण तो। सोम, शाळेम जो हा बाळा। म जारो कोनी। अरे शाळेम जो। म जारो कोनी। इदे, इदे वर आ तो। वो छोरा, वर याडीन उतर देरोस, हा? हा। मग शाळाम जाऊनी केरोस। ते राजा, ई कोनी प्रताप पड रे? हा? हा। कोनी पड रे काई? वोती मग जो आपणे घरे मारी एक जर बिगड़ गो, तो अक्का परिवार ग्रहण लाग जावस। चालो, छ जको आपणे नसीबीर बात है। मैं कतरी काम देखू छु, केरी डवरा गिरो लागे। या, यो। काय बाबा? भ्या, आज आपण घरेम घण खुशीर वात हेगी रे भ्या। खुशीर वात? हा भ्या। म्हणजे? फक्त तार आनंदी भ्या देखा बा आपल्याला मन कॉल आवगो जोरती। फक्त एकच अडचण आरी छ रे भ्या माई, एकच अडचण छ भ्या। आपण सारी परिवार सदर जाचो भ्या, फक्त एकच अडचण छ रे भ्या। खुशीर बी वात केरो म्हणजे अडचणी खात। नाही, एक बारकीस अडचण छ, ओरती कॉल आवगो छ, मन छेन का भ्या फक्त ओडी 50,000 भरेर छ रे भ्या। भ्या देख भ्या, अतरा जर 50,000 जर भरिया आपण, आपण सारी घर सदर जाय भ्या। जतरा तू मारसारू कष्ट किदो छी भ्या, तार पाईन पाई फिट जाय भ्या। देश खेडाम तार नाम निकळे भ्या देख। अभिषेक, तोन आपण घर परिस्थिती मालूम छ नी बा? मालूम छ नी भ्या। हा? मालूम छ। काय रे आपण आज न कामेन जर तो सांज खायेर सोई लागेनी। मालूम छ। खेत छेनी, वाडी छेनी, काई छेनी आपल्या घरी। आपण पगार मळे तो फेर नाक्या, केरी कती कर्जा काढो। अन भर नाका। देख रे भ्या। वेंडी, आपणेन देत री कुण है? कोई दच, 20 रुपया दे दच आपणेन, 20 रुपया कन जो। दिये सवार, हा, मिनार शेकडा लिए, कोई फुकट दच काय आपणेन? आपण दळेंद्री दूर जा। फेड नाक्या भ्या। पण भ्या घण मेहनत कीदो छ रे भ्या। लोक ओडी 3-3 लाख रुपया भरेच, पण म तार मुंडे सामू देखन भ्या रात दन अभ्यास कर। तू समजन का लिस नी अभिषेक? हा? वेंड्या दकल काई बी करू न करू, काई छ, आपल्याकडे काई गेणा छ, दागिना छ, गाटा छ, काई छ। अरे, हा? तार वहिनीन मजो को। निंदाण काढते रेचा। ओ नायकेर निंदाणेन गेचा, पण आपणे घर कोनी देरो। कोनी, केरी कनती काढन लाव पिसा। अन भर दो पिसा। पिसा काई झाडेन लागरेच काई? कोनी, भर देरो, भर देरो पिसा लान ताणी म्हणजे कसो आपणेन पच दळेंद्री दूर वे जाय तो वे जाय कसी बी। अरे, तू शिको। आच वात छ। या भाईन येती ज्यादा खुशी काई आवडत मन कतो। काईच आवडत। पण बाळा आपल्या भ्या, तू मन नानक्यापणेती आबे ताऊन शिकाय रे भ्या। मन याडी बापेती जास्त भ्या, तू मन नानक्याती मोटो किदो छ रे भ्या। मन जत्रा याडी बापेर सहारो मळ कोनी वत्रा तू मन बापे दाखल सहारो दिनो। मार भुजाई मन याडीर जागेप समाळी। भ्या, मन तू पडते पाणी मार झोळी हाले छ रे भ्या, मन मालम छ रे, तार पायीन पाय फेडू छ रे भ्या, लोकूर रप्या कोनी रकाडू। आपण सारी संसार सुखी वे जा रे भ्या। अतरा देख भ्या काईतरी। पण अभिषेक, तू समजन का लिस नी, तू समजन का लिस नी, हा? संधी डबल आव कोनी रे भ्या। काईतरी करो नी भिया। काई करा बाई, काई करा? तारो मालक जको आतो तो पितो हिंडरो छ, ऊ छोरा जको परपति सायकल सदारो छ, छोरा मेल रे। हा? काई करू? ऊ एक बेवडा, हा? राजान 10 वेळा समजाय म, 10 वेळा को, कती काम धंदो देखे रो, ई करो, म एकलो काई करावा छु? कोनी, केरी घर जान देखो, पिसा मळ जाय तो लाव, अन कोई दे नी, आपण कोण देवा छ? आपण दळेंद्री दूर वे जाय। तू मार लार नानक्या छोरान बी लगाय, सोहमेन बी ले जाय भ्या, एकेची एक जाय। आपण हानू जर सारी घर मै चल जाय भ्या, आपण जर मै तूही वावरेम काम करीस, मनी सवार सटरा पिसा वटवणा की भ्या, आपण सारी घर आपण कना सदर्या भ्या, एकेती एक खिचाय रे भ्या, भ्या देख रे भ्या, अतरा मार सारू रे भ्या। अभिषेक, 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 अभिषेक। भ्या तार पगू पडू छु भ्या, आज डबल चान्स आयनी रे भ्या, देख रे। अरे मन पेरन कपडा छेनी, तरी म एके बलने दन काढरो, हा? ई देखरो छी छेला, हा? वाटे नी के मनी शान सो करणो, देखरो छी चेपल, हा? कनाई कनाई बगर चेपल जाऊ छु। के सर, तमार करता जा रो, स्वतः जेवणे करता जा रो। सिको आचो काम कीदो, फारम मळगी वन, तम काई करो, पण कती पिसा काढो अन भर दो। कोशिश करू छु, म देखू छु। मात्र म्हणू असेच छ कोणी। घणो मार भाई, मार भोजाई, मार भाई, मार भोजाई केतो तो। भरेनी पिसा जको मन माहित छ। मन नोकरीच करन केन लायचो ते का मतलब केरी छु। नोकरी जर न लागी नी पिसा न भरेनी म रेवाळ कोनी। मार भाई, मार भोजाई। काई करिया, गच बेसेन पुरेनी। बाई तो तनकेती चली गई घरे माई, शिक्षणेवाळ बाई छ। हा? सगळा लोक आपणे ई करच फुजती, केरी कन जो, काढ पिसा, आपणे सोनून बला कन, मोरी सलाल, एक तो छोरा वणान दारू पीन ताई टांडे फरार छ। अब काई करे जो करवा। मन वो बाई बोलेर जे दुःख छेनी। पण 50,000 छ, 50,000। वो लाया कती दिकरे, ई प्रश्न मुंडांग। काई कर्या पछ बाई तो चली गई तनकेती। मन वो छोरी बोली जेर मन रिस छे चाले। प्रश्न कसो है तो 50,000, 50,000 प्रश्न तू का समजन लिस नी? काई कर्या, काई तो इलाज करणोच लागे नी, आपणेन भरणोच लागत पिसा। इलाज, इलाज, इलाज। कतेती पिसा लावा? कतेती लावा पिसा, सोनून बला शेर सला लो। सला ले नाकन तो असो काईच कोनी का। वेचू लागे पछे एखादी घर गिरा आपण घर जो कोण गिरवी रखावं लागे, दुसरं पर्याय छेनी माकन। रकाड दो, ले लो सोनून, बला सोनून, अन कर लो सला ले ताई। तू केरी छी, काई हरकत छेनी, बोलाव। पण पिसा भरणोच लागच। आपण दळेंद्री तरी दूर वे जाय। भरानी एखादी शावकार एखादी जाऊची पछमा। कतरा लोकुर वावरा माई घुमा। ए छोरी, सोनू। ए छोरी। सोनू। ओ राम, हेट बस। ए देखो। देख सोनू। तोन बलार का बाई, तोन मालूम छेनी, हा? आज आपणे वावरा प्रसंग छ। तो आपण सांझे खायर सोई छेनी, कोई तमेन मालूम, मन मालूम। हवाल धाई धाई शिव छोरी जान काई केगी। मन मालूम र तम असे छो करताणी मन इल्जाम दे चली। बराबर नी? तारो मालक एक तो बेवडा छ राजा। हा? वही छोरान केन कदर गो। तारी पेटी एक छोरा छ। हा? वरी बी आपण काई देखणा कोण काई? देखो, आपल्या घर तो पिसा छेनी। मग तोन बलार मुद्दो म्हणजे आपण घर काई छ। पण गिरवी रखाडा। गिरवी रखाडे नंतर जो को काई शावकार कनती पिसा लावूच मा 50,000। वो आपण अभिषेकेन वर जको वर याव गीच ना नोकरी। नोकरी आव केन केरो छ, 50,000 देना का वन? सारो छोरा नोकरी जर। तो सवार तारोई नानक्या, तो सवार तारोई नानक्या सो छोरा छ, वन खींच लिए तो खींच लिए। एके लार एक। देखो अब तमे समझ। कोनी, कोनी, हमें समजरो छ। पण तोनी पूछणो बराबर छ नी। तू ये घरे बोडी छी नी। तो तोन पूछणो आपण काई, तू ही सवार केन लग जाईस। भिया, मन काई कळा कोनी, मार मालक पियो छ, पिताडाच करतानी। हाँ? मन तो केर नी, करे म शेठ सरा लेरो छु। आज ही घर जाऊ छु म, गिरवी रखा छु, पिसा लाऊ छु, 50,000। बाबा जर लागो तो आपण दळदरी दूर जाच। हाँ। चांदरवाळी मस्त रिया आपण। सवार तारी छोरा अशी किये, वनी भी वर लार खेच लिए। देखो बाई, तमार आंग थोडी जाय वाळ छ। हाँ, देख तार सलाह लेन तारी। बस। बाई, सवार तारी नानक्या सो छोरा छ। हाँ, ईच अपेक्षा आहे तमारी। ठीक छ, जाओ पछ। हाँ, जाओ पछ। जाऊ पछ। हाँ। जो बेटा, घरे माई काम करतो। छोरा किरा शाळा माई वाट लगास। ए बेटी, म जाऊ छु, हाँ? हाँ, जा। राम राम विष्णु। हाँ, राम राम, राम राम, राम राम। बेस, बेस ने, बेस ने। काय बाबा, तू कनाई आयस नी, आज कु काय फर पडून मार घर सामू? थोडशेक, काय असो, म्हणजे, तू केती बी आरो कोनीच मन इशू। का मा? का केती बी आरो कोनी? अस मोठा अडचण आवगीच बापड्या। हा। ये मार नानक्या भाई छे ने अभिषेक। हा, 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 हा। तो नोकरी लागे मत छे, हा, तो समजा। हा। पण विषय कसो को, तो लोक 10-10 हजार रुपया भरच किंवा 10-10 लाख भरच, बराबर नी? हा। 3-3 लाख नोकरी पिसा वापस करतात, बराबर? हा। मार भाई को 50,000 नोकरी, कारण की पेपर गिपर से आचे चलेगी नी? हा, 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 हा। हा। तो वो सब, तो सब आय तो बघू। बापू, पिसा सारू? अरे बाप रे, पिसा तो मारी कन बजेट दे काय? मार धंदोच काय? जरा कवडा विचार करा। कोई बात, इसी में। हा? ए देख, तू मारो छी करता है, मत तार कन आय नी। हा, हा, बराबर नी? मार केळी कायच? म तार पायी पायी चुका नाकू छु। काय हरकत छे, मग पिसाई ढेर गुतोन ओर बदल वात छे का, पण तार कन काही छेनी नी रा। देख, जे मनक्या कना काही रे नी, ओरो भगवान शेवटी। बेन पिसा दुचु तोन मा। पण घरगीर मांडन कागदपत्र ला, घरगीर मांडन द, पण म दुचु। वेळच आवगीच बापड्या। हा, वेळ। तो तार काही रिस्क करू इशू ब्या। हा। ते आपण करम फुटे करून केवढं ठीक छे। हा, हा। आज मारू भगवान बी वेळा के नाही। आ घर मांडेर मनी काही गरज नाही रे, पण आंगेर जमानो रेगो कोनी। लगेच बुडार परत न करेवाळ लोक छ। कोनी, कोनी। करताणी मा अडचण, मा अडचण वर सारू लेरो छु। जास्त बुडव्याच गई जगे में गे। तार पायी, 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 पायी चुका नाही। हा। ये तार पगेर तो भाटा है, भाटा है फेर। पर देख, आज घर गाळ मेली तो कतरिया रे। गाळ मेलेन म काय ओमाय रेन कोनी आरो, पण मन अडचण लेसवाई जमरो कोनी, जमानो कोनी रेगो। हा। ठीक छे, भिया। हा। म जाऊ छु। पिसार बंदोबस्त कर तू। पिसार बंदोबस्त करू छु। ठीक। और तो काळजी मत कर, फक्त तू कागदपत्र घरी लिया आणि सवत पिसा ले लेजो। ठीक छे, आऊ छु म। हा। जायची, आरामी जो। विजय भैया। हा? दारू, दारू। दारू? दारू बोलिए। आज झुलतो नी बा। दारू दे रे। आज देरो कोनी, देरो कोनी। फुकट? आज फुकट कोण रे? फुकट रे। आज कोण? आज, वा, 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 वा। आज थांब जरा, दम पकड। हा? आर मार घरे दारू घेऊन येऊ वतळा त्याचा। आलतू फालतू दारू नाही। हा। पाणी नाकणे। हा, फुलेर छ, फुलेर। फुलेर छ। हा। हा। अरे वा। 20 रुपया गिलास। हा, भाव बढ़ गए। हा, इथे वेगाई चोरो, मारकन वसुली करेन दे ना। तुला मत बघ। हा? तुला मत। फुलेर छ। अरे फुलेर छ रे। चार वान को देख। भीक मांग्या। कोनी, कोनी, दारू पीतो जो। पिल्ले, पिल्ले। ए, मेरी जानी। परवेश का, ए, वसला। हट, ए, भिखारी। राजा। आज तो फालतू नहीं। हाँ। कसे ठेवतो दारू? ए, दारू। आय, कसे लागो? ए। हाजी? बाटर बघ। बॉटल भर। बॉटल भर रे, बॉटल भर। बॉटल भर, भरन तू। भर। भर। मोठी लाग, मोठी। तमारे तो कम से कम तो। बापू। आंगन ऑटो देखेवाळ लोक तो। बोटी कसे? बायलर लागे? तमज खाओ। हम बकरा। हम बकरा खाओ। बकरा। तम भिकारी लोक। तम आंगन ऑटो देखेवाळ लोक। अरे बाबा, ई बिसलेरी हो, राबळे मधलार भरन। भरन घर ले जाणू नाही। रिक्षा मात्र आहे, तुम्हाला टाइम पास करायची नाही। रिक्षा बस जाईल पटकन। काय करण करण? ते तो घरात खिचडी इथे। पाणी नाक। No, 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 no. अरे भिकारी पटकोला। म भिकारी? मारच पीन मन भिकारी? पिसा। पिसा सवार दुसरे। करपटा माछळी नाही काना कुछ। पिसा सवार दुसरे। सोपा छेनी। अरे। गचा पिसा दे। पिसा दे लो। हाँ। ए, भिकारी में समझ मन। हाँ, मत, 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 मत। आप तू करपटा माछळी नाही मत करा। हाँ? ओ, ते दारूबंदी काय मत? हाँ, सवार दुसरे रे। हाँ, पिसा दे लो। ये तो बलाऊं काय आवा, पुलिस वाले ना, डायरेक्ट। नदीनो मध्ये? घडी। चला। अरे भिकारी, ई घडी छी। हा। ई सवार पिसा देऊन। हा। जन ले जाऊन। शाबास। हो? भाग। जा स्वाम। अगो काई मी मूत पिले ताणी तू रामपरेती दारू पीची, कळेनी काई तो छोरा आवडा भलो हेगो। अक्कल छ काई तार माई थोडी तरी? हानु दारू पिलो तो हे काई तारो? खेत खेतारी छे। भिया सामु देख जरा। छोरा शिकरो छु। नोकरी फॉर्म भर मेले तो का आवगो चोराड। मांगन पिरो कोनी। हट। हानुच मूत पिलेन मारू कर तू। काई बोली की नशेंग मारतो र। हा, मार बापेर घरती लान दूचू तोन पियेना। देरच म्हणे का? काय वाच बाबा, नानक्या तम काय दारू पिना? काय, काय, आपण बरोबर आहे। आपण मारू करीची। हा? दारू पिऊ, दारू करीची। ए, काई तमाशो लगा नाको रे, हा? काई नी, आवडी बडी छोरीन मारो छी, हा? कत पिया तू? कत कोण वेचरो दारू? सारी घर माई काळ घालरो छी, काळ घालरो छी भगवान। काई भाव जाय दा? हम एक मर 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 करते हिंडरे छा, हा? काम करे छेनी, धाम करे छेनी, काई पतो छेनी। अरे, मनक्या नाई जगो, मनक्या नाई। अरे, बरबादी करो मत। फेंक, फेंक। अब ओतरा देखो फेंके सरीको। काई फेंकीची? हा? सोबे जाओ तरी। वो छोरी सामू जोड़। वो छोरी सामू, छोरी रोको तू। अरे, सारी घर फेंकना। तार छेड़ी तार छोरा पड़गी नी। हा? वो तो पीनता ही गया। अरे, काई बोले नानक्या मोटे, तमीज रे काई? काई बकरो छी, काई बोलरो छी, आंतारी छोरी उठी की मारे रो, हा? जगह सिखा मत ये, लोग सीख जाए तार। काई ज्यादा करन लग जाए। मारीच गई। ए, छोड़, छोड़, मारीच गई। ले जाओ रे भाई। हा, ओतरा दे, तू देरो छी काई, म लेरो छू काई। उड़। घर बर्बाद वाई चले वहा मारो घर तो। येन बोलेन जबरो कोनी, वोन बोलेन जबरो कोनी। नानक्या ती मोटे कर नाको, ये फळ मळरे छ मन। बस, जीवेर भुकेच काई को। जीवेरच भुकेच। काय हो सो, हा? अरे तू करो ऋषि, तू काय हो रोय ना? रो मत। मारे दोनों लड़ाई तो नहीं काय हो? हा? रो मत, बेस बात। बेस। तर काका भरोरी लागली ड्युटी नी, तो उठ झाले मग तो येणार मार लढाई आता। हा? शाळाम का कोणी घे? शाळाम चले जा तू, तू असं समज देखील घरोरीची। तर तू शाळाम चले जाय। जाऊ आपण मंदिरे वाटेने आता अशा घरी। रोज रोज बरोबर काम सांभाळ वाटेल मंदिर। हा? बरोबर। चल, मारे जोडे। चल, जाऊ मी? चल। काई वेगी तमार तयारी का? हा, वेगी। पाणी पावसे गंज बाबा। हा, सपाट निकलो जरा। अभिषेक। जाऊचा देख। देख, आपण अतरा भले तू एक मार कजे टक अशी, हा? किती वेळा म्हणजे रोवणी आलीस। आज तूच छी ये घरे आब हाणू पकड मुखिया तूच छी, हमार छे जीवन तापर छे। जरा तब्येत आपण परिस्थितीनुसार, हा? ये पण तो हेरी कोनी मळरी कोनी, हमार पण मेहनत पण किस्मत भगवान चालू लागत। देखा, सखी, सखी प्रभु, हा? हमार पूरा आशीर्वाद तमने छे। मन लगानी कर, हा? केले वाशी लगे जाय मत। चालो। रो मत। आमेन रे वाडीस काय मेनू। ए रो मत रे। अरे भाई, रोरी छोरी रोरी। ए बेटा, रो मत तम। तम काय करो? ई खुशीर बात छाप। रो मत। चल। हा। पदशीर जा। आवचा वहिनी। वहिनी जाऊचा। हा। बाळा सोना, शाळा घेऊन जातो जो। आई बाबांना सतातो जो मत, हा? आवचा वहिनी। जाऊ। जाते जाते फोन करजो, हा? हा भ्या। अभिषेक। हा। जाते जाते फोन करजो। रुमगी व्यवस्थित छ होता? हा। देखिया तम बराबर रुमगी। हा। काई काळजी करो मत, मन लगान करो, हा? आवचा भ्या, वहिनी, जावचा, वहिनी, जावचा। चलो, मग आगे वाट लगा, हा? बेटा, तू भी काई लढाई गिराई मत कर, सा। जा, पद्धतशीर जा। हा, हसी खुशीत रो। हम आवचा माई बोलीन। जाओ, हा।